त कइसे लगत दीदी, हमन आहन तुम्हर घर? बहुत अच्छा लगत बहिनी, हम बहुत दिन से मैं हा देखत रहूं तुम्हर। तो जब फटाका फूटिस हे पूरा गैया मन हा। तो ये बड़े से आंगन आप मन देखो, ए नव्या। भैया हे, हमन हन, नहीं, नहीं, भैया हे, ओमन बहुत खुशी होइस हे। तो ओकर यहाँ से अभी हमन बैठ के आए हन। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है एक बार फिर से मोर यूट्यूब चैनल पूजा साहू ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो, मैं भी एकदम बढ़िया हूँ। और हमन जात हूँ आज हमर दीदी घर जात हन संगवारी हो, भिलाई जात हन हमन सुपेला। तो चलो आप मन से वहाँ काबर जात हन मिले बर, काकर से मिले बर जात हन, आप मन ह ब्लॉग में बने रहू तो ब्लॉग के माध्यम से आप मन ला पता चल जाही। अच्छा लगही ब्लॉग वीडियो त लाइक कमेंट सब्सक्राइब करे बर मत भूलू, है ना। कि मोर पति देव भी आत हे, देख सकथो, मोर बच्चा एकदम रोवत रहिस संगवारी हो अभी, ओला मैं मार पीट देंव तेकर वजह से। अब एती हमर छोटकू बड़ू मन हे जे बैठे हे, देखो आप मन ह। एती मोर पति देव ए दे ताला वाला लगाइस हे, मोर बहन आहे, वो नहीं जात हे। और हियांश ओती एकदम गुस्सा में आत हे, एकदम जबरदस्त गुस्सा में हे वो। देख सकथो संगवारी हो, ओती गुस्सा दिखात हे अपन पापा ला चुक्कू ह। तो चलो आप मन ह ब्लॉग वीडियो में बने रहो। और चुनाव के आप मन के साइड का माहौल हे, कमेंट करके बताओ। हमर साइड तो हमर बाजू वाले भैया हे भाजपा वाले, है ना, तेकर रैली भी निकले हे, देख सकथो वापसी होत हे, 1 बजे गे रहिस हे रैली, और रैली के वापसी हो चुके हे संगवारी हो, सब आवत हे, पब्लिक भीड़ आप मन ला दिखात हूँ मैं हा, बने रहो आप मन हा वीडियो में। संगवारी हो देख सकथो, जब फटाका फूटिस हे पूरा गैया मन हा भाग गे संगवारी हो, सब झन देख सकथो, और पूरा भाजपा माहौल देखो आप मन हा। और ये वाले भैया घर है जो हमर पार्षद है ना, पूर्व पार्षद भी है, मतलब पहली भी पार्षदीच में है और 15 साल से हेवे। और ये वाले हमर बिल्डिंग, और ये देख सकथो। संगवारी हो, फाइनली हमन इंदु दीदी घर आ गे हन। और जो भी हमन हाय हेलो करेन संगवारी हो, ओकर तो मैं वीडियो ही नहीं ले पाए हूँ, काबर कि फर्स्ट टाइम आए हन ना, तो हमन घर भूल गे रहेन। त इंदु दीदी यहाँ के भैया जो है, वो हमन ला लाए बर करके गे रिहिस हेवे। तो चलो आगे आप मन बने रहो, आगे फिर इंदु दीदी भैया और ओकर बच्चा मन से मिलवाथन, होम टूर भी करवाथन संगवारी हो। और फर्स्ट टाइम आत हों मैं ह दीदी के घर। दीदी ह पूजा में हमर यहाँ गे रिहिस हे, हियांश बाबू के बर्थडे रिहिस अउ पूजा रखे रहेन तो, लेकिन मैं फर्स्ट टाइम आत हों। दीदी बहुत वेट करत रिहिस, कब आबे, कब आबे, इसे करके। तो फाइनली देख सकथो मैं यहाँ आ चुके हों, ये देखो। और ये हरे हमर इंदु दीदी से मिलो संगवारी हो, जय जोहार बोलबो। पानी लेके आत हे संगवारी हो इंदु दीदी ह, thank you. तो चलो संगवारी हो, आगे बने रहो ब्लॉग में। दीदी स्पेशल चमचम और ये यहाँ कुछ है पकोड़ा टाइप से और मिक्सचर है संगवारी हो साथ में, और मिले हमला नाश्ता। और एती देख सकथो मोर पति देव ह खबड़ा है, एती बैठ गए है खाए बर आराम से, है ना? है? देखो ना, ये देखो, ये मतलब दे भैया और मोर पति देव मिले संगवारी हो नाश्ता। कैसा लग रहा है आपको दीदी घर आके? मस्त लग रहा है। ये हरे संगवारी हो दीदी मन के हॉल देख सकथो आप मन ह, ओती किचन हेवे। और ये नाश्ता जो अभी मैं करने वाला हूँ, ओकर बाद बच्चा मन ला देखो, हाथ दे, हियांश के तो मजे ही मजे हैं। खउआ के शोरूम में आ गए हैं संगवारी हो। एती हमर भैया है, भैया कुछ बोलो मोर ब्लॉग में। ए नोविया हरे संगवारी हो, बाबू हरे। अब शोरूम में खड़े हैं अभी ये मन। कैसा लग रहा है हियांश यहाँ आके? कैसा लग रहा है पहले बताओ जल्दी। हियांश कैसा लग रहा है बता तो, इधर देख कैसे लग रहा है? अच्छा लग रहा है, मजा आ रहा है? हाँ, और ये देखो दीदी मन के आंगन, और आमा के पेड़ हरे संगवारी, कतना मौरे देख सकथो आमा हा, और तुलसी चौरा है। तो चलो आप मन लास्ट में होम टूर करवाथन। पहले हमार दीदी नाश्ता दे हे बिचारी ह, और नाश्ता ल कर लेथन संगवारी हो। ये सब फोटो वोटो लगे, ये हरे हमर दीदी मन के हॉल। लास्ट में दिखाहूँ, मोर पति देव तो एकदम अच्छा लगत हे यहाँ आके। और तो चलो एकदम प्यार से दिए हुए नाश्ता पहले कर लेथन, ओकर बाद आप मन से मिलथन। तो चलो बने रहो आप मन ह ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, सबसे पहले आप मन ला दिखात हों मैं हा दीदी मन के बेडरूम। देख सकथो संगवारी हो, ये हरे हमर दीदी मन के बेडरूम, ये हरे ऊपर बेड। देख सकथो एकदम प्यारा से रूम है ऊपर मन के। टीवी भी लगे संगवारी हो, रूम के अंदर सोफा वगैरह भी रखा है, ये देखो। कुछ इस टाइप से हवे फ्रेम है। और ये हरे दीदी के फोटो, देखो दीदी पहले ऐसे दिखत रहिस, दीदी और भैया हा, है ना। और ये देखो, ये दीदी अब एती हवे खड़े। तो चलो आगे आप मन ला दिखात हन ना, हाँ। और ये हरे किचन, देख सकते हो संगवारी हो, ये देखो किचन है, मस्त हवा ववा आए बर अच्छा है ना, लेकिन किचन है। फिर आ गए हमन हा आंगन की ओर। ये दुकान के सामान ना सब तो है, है नी? और ये देखो संगवारी हो, आंगन में हन हमन हा, और आंगन में है तुलसी चौरा कुन। तो ये बड़े से आंगन आप मन देखो, एती भी पूरा अंदर घर है, है ना, दीदी के सासू माँ मन रहिथे। और एती देख सकते हो कुछ इस टाइप से संगवारी हो घर हा, पूरा तुलसी चौरा है और भैया के दुकान के पूरा सामान रखा हवे। और आम के पेड़ आप मन देख सकते हो, इतना लजीज, इतना मौरे है संगवारी हो, इतना फरने वाला खट्टा आम हरे, अचारी आम। तो कुछ इस टाइप से, और एती घर हा देख सकते हो आप मन हा, कुछ ऐसे है दीदी मन के घर। और हमर तीनों बच्चा मन मस्ती करत हेवे एकन। और इंदू दीदी अभी मोर लेके जात हे छत। चप्पल पहन लो का दीदी? उसके बाद हम लोग अभी जा रहे हैं छत घूमने के लिए। हम लोग से पहले बच्चे लोग आगे चले गए हैं। ये देखो, दीदी मन के छत आ गए हमन ह। वहाँ दे मन तो इतना चिल्लावत हंगामा। अच्छा, दो दो ठो छत है, एती भी है ना? हाँ, एती घर के दे। और फूल है वो मस्त। देहांश इतना मजा ले, इतना पूछो ही मत। ये देखो छत में हन संगवारी हो अभी हमन ह। आमा ल तो देखो सही में मोर बर रख दे आमा, चटनी डालहूँ मैं। ओ दे का हरे दीदी, ये दे है फूल, ये जो खिले असन, अच्छा पत्ता मन ये हो गए ना। हाँ हाँ, और ये देखो फूल कितना सुंदर है। तो ये आंगन है कि दीदी रहे हो आप कुछ हेलो बोलो तो हेलो गाइस बोलना बेटा एक बार, हेलो, हेलो गाइस। हाँ, यहाँ भी रूम है ना? अच्छा, एती वाले छत हरे। हाँ, बहुत बड़े संगवारी हो दीदी मन के घर है। और मैं फर्स्ट टाइम आहूँ, कैसे का हमर घर तो नान चुन है बहिनी, नान चुन है, ऐसे कि बोलत रहिस हे, इतना बड़े घर है। और आमा मन तो पूरा झूल जात है दीदी, है ना? खड़े खड़े तोड़त हो वो एदे। मैं आहूँ है तुम्हारा आमा एकदम फरी तहन, ऐसे भी पास में मैं आ जाऊँ। त कैसे लगत दीदी हमन आहन तुम्हारे घर का? बहुत अच्छा लगत बहिनी, हम बहुत दिन से मैं देखत रहूँ तुमन ला। आही, आही की आही, है ना? तो मस्त है दीदी मन के ज्वाइंट फैमिली है संगवारी हो। फर्स्ट टाइम आए हूँ, मोला भी एकदम अच्छा लगिस हे। और पति देव ल कोई जोर जबरदस्ती नहीं करे हूँ, काबर कि वो हमेशा लाहूँ लाहूँ बोले, लेकिन एती एती अस्त व्यस्त हो जात रहिस ना, ओकर वजह से नहीं आ पात रहेन हमन ह, लेकिन आज आ ही गेन हमन ह। कि हमर बच्चा मन खेलत हे, आज तो इतना बिजी हो गए ना, पूछो ही मत। तो संगवारी हो, देखो मैं दीदी ल कहे रहे हूँ, ज्यादा ताम झाम मत बनावे दीदी करके, फिर भी ओहा ए बनाऊँ वो बनाऊँ कि सेवई पूड़ी वगैरह, तो मैं ओकर हेल्प करत हूँ इंदू दीदी के। और एक हमन अभी पूड़ी सेकबो, और ये दीदी आज कत्ता सारा पापड़ सेक दे, पापड़ सेकत हे संगवारी हो, बेटी भी खा। तो फिर एक पापड़ करेंगे। ए वाले हो। करके बताऊँ, और दीदी जेठानी है, और मैं मिस करत हूँ, वीडियो के माध्यम से देखी हो हा, काबर कि ओल मोर से मिलना रहिस, मोला भी ओकर से मिलना रहिस, लेकिन इत्तेफाक से वो आज गाँव चले गए हैं। कैसे हो? हाँ, भाई। बोले रहिस ना मोर से मिलहूँ। हाँ, बोले रहिस हे, मिलहूँ, पूजा ही का। और गाँव चले गए। बहुत दिन से इंतजार रहिस। इंतजार रहिस हे। हमन भी अचानक कल ही बताए हैं। जो तू पलकों को झुकाए, रब जो पोशीदा है। हियांश को पता नहीं, बस लगाई, बाकी टाइम में। हमारे पूड़ी देखो संगवारी हो, कितना मस्त खिला खिला दिख रहा है रोटी के समान हम लोग, ताकि एक खाओ दोबारा लेना ही पड़े, रोटी के जैसे है ना। संगवारी हो, देख सकत हो, यहाँ पास बना है दीदी हमर मन के लिए रायता, ये देखो। और इधर बन गया है सब्जी, दाल, सब चीज बन गया संगवारी हो। नव्या है, रायता मिक्स कर रही है, है ना? तो संगवारी हो, इतनी सब्जी है, देखो, बन के गरम है, इसलिए मैं ये नहीं कर पात हूँ। और बाकी आप मन ला दिखात हूँ, ये देखो, मेरा फाइनल लुक संगवारी हो, कुछ इस टाइप से हूँ मैं आज तैयार होए रहे हूँ, है ना? तो वैसे देखो, सामे सामे वाले डांस करत हे, ये देखो, डांस कर रहे सामे सामे। डांस करो। वो देखो, दोनों जन कितना मस्ती, पूरा बिस्तर के सत्यानाश करत हे। संगवारी हो, ये मन सामे सामे के दोनों भाई हैं, ये नव्या भैया बैठे हैं, पतिदेव भी बैठे हैं, है ना? तो चलो, अब बाकी तो आप मन ला दिखा ही चुके हूँ मैं, हाँ। अउ दीदी ह काय करत हे, सोते हैं? ये ह दूध गरम करत हे दीदी ह, है नी? अउ दूध गरम कर रही है, है नी? त संगवारी हो, देखो, जैसे कि आप मन ला दिखाऊँ, ये हरे पूरा दीदी मन के हॉल हरे। अउ ए साइड ना ओकर जेठानी के रूम है संगवारी हो, और एती तो आप मन देखेच हो, और एती नव्या सोफा वगैरह रखा है, देखो आप मन हा। फर्स्ट इम्पोर्टेंट बात, मतलब ना संगवारी हो, मैं इहाँ हूँ ना, त एकर घर एक झन दीदी आइस हे, ओला मैं नहीं जानत रहेंव, ओ मोला नहीं जानत रहिस कि इही हरे, ओ हा ना इत्तेफाक से हमर रिश्तेदार निकल गया, हमर दीदी बुआ सास निकल गई, जो कि यहीं पे रहते। अभी हमन ह ओकर घर भी बैठे बर करके गे रहेन, बिचारी घर बैठ के आन, एकदम अच्छा लगिस ओकर मन से। और मोर बहुत खुशी होइस हे। तो ओकर यहाँ से अभी हमन बैठ के आए हैं ना, कि देखो, और दीदी के भी खाना वगैरह कंप्लीट हो चुके हैं। तो चलो आगे आप मन से मिलथन। और मोर पति देव की बैठे बिल्कुल भी बोर नहीं होत, पहली बार बहुत इंजॉय करत हे। पोरसत हे, देख सकत हो। और सब झन माई पिल्ला बैठे खाए बर, मस्त इंजॉय करत हे सब कोई, देख सकत हो संगवारी हो, मस्त। सेवई भी बने हे, पापड़, सेवई, सब्जी, पुलाव। कैसा बना है आज, कैसा बना है सब्जी? बेटा, बड़ी मम्मी कैसे बनाई है? अच्छा बनाई, टेस्टी है ना? पापड़ दे दो। ये देख सकते हो, इतना एकर खुशबू अगर सूंघे के रहितिस मोबाइल में सूंघ भी लेते हो, इतना टेस्ट खुशबू, मतलब मसाला कितना खुशबू आत ना, एकदम वेज बिरयानी टाइप से। एकर देख सकते हो, इतना सारा बनाए पगली है, पूड़ी बनाए रहिस हे कि पूड़ी भी है, देख सकते हो, रायता बनाए हे संगवारी हो, सब्जी रखा है मटर पनीर के, और ये देखो सेवई जो कि, और पापड़, सलाद ला भी दे डले हे। और मोर दीदी इतना दिन में आज सोए नहीं है बिचारी है। अरे वो हमन दीदी घर आन ना, मतलब बिल्कुल भी नहीं लगत कि हमन फर्स्ट टाइम आए हैं, ऐसे करके एकदम घुल मिल के हन। सब बच्चा मन भी एकदम इंजॉय करत हे, पहली बार आन ऐसे लगते नहीं है, एकदम अच्छा लगत हे, खूब इंजॉय करेन भाई। हमर सगा भी मिल गे रहिस, ओकरो घर हमन बैठे हैं। और देख सकते हो कि मस्त हमन हन सब झन ह। रात बहुत ज़्यादा हो गई, हमन काबर अउ सगा घर बैठे चल दे रहेन त, तेकर वजह से। अउ मस्त लगा संगवारी हो, ये तो दीदी मन के देखो रूम मस्त छोटे से एती भी हेवे, ये देखो कुछ इस टाइप से हेवे, वो मस्त लगत हे। इतना ऐसे मतलब जरूरी नहीं है संगवारी हो कि रिश्तेदारी होना या फिर सगे बहन होना। कई बार ऐसे होथे कि कोई जगह अचानक से काकरो से मिल लेबे त इतना लगाव हो जाथे, अपनापन वाले महसूस होथे। तो वहाँ, यहाँ भी ऐसने ही लगत हे। और हमन हा कब मिले रहेन ट्रेनिंग, जब मैं पीएम विश्वकर्मा वाले फॉर्म डाले रहेन तो ट्रेनिंग चलत रहिस हमर, है ना, आईटीआई, महिला आईटीआई पावर हाउस हमन जात रहेन, एक हफ्ता के हमन ट्रेनिंग दिस हे, वहीं हमन हा इतना अच्छा सहेली बने हन कि आज एक दूसरा घर आना जाना चालू कर देन, तो बहुत अच्छा लगत हे हमन ला। बाकी आप मन ला हमर मन के फ्रेंडशिप कैसे लगिस, कमेंट करके बताओ। करी। देखो संगवारी हो, मोर बुला ले दीदी, अउ एक काय मोर साड़ी खरीद के ला हे, देख सकथो। पगली कहीं के हे, मैं बोलत हूँ जब अउ आबे हमर घर त लेके आबे इसे करके, त नहीं लेके जाओ। चूड़ी भी लेके आए हे अउ सामने दुकान हे, फायदा हो गए। मोर नाप के नहीं रिस, बड़े होत रिस, त एक्सचेंज करवा बर भेज दे हे, है ना? त रख, अभी आराम से आबे, तब लाबे हमर घर। त मैं साड़ी भी लेके हाय बोलो। ये भी अभी खा पी के एकदम खा पी के एकदम राइट हे, वो देख सकते हो आप मन। एकर दोस्त। और दीदी पूछ कैसे लगिस दीदी, हमन आए हन त? एकदम अच्छा लगिस हे। मस्त लगिस। अब कहीं जाबो हमन घूमे बर, ठीक है? कहाँ जाबो? भैया फ्री रही तब। कहाँ? ए हाँ, एके दिन वाले ही कहात हूँ। सुबह जाबो, शाम को आबो। हाँ, कहीं घूमिए। मैं तो कहूँ, मोर तो घुमाएच नहीं है कहीं, गाँव बस घूमता मैं। नहीं, मैं और करहा पसंद है इतनी आई हो, इसलिए देखूँ अब एकदम आती नहीं भी आई थी थोड़ी हो। नहीं, बहुत सुंदर है, लेकिन अभी नहीं, मत देते हैं। एकर वीडियो बनाऊँ का अलग से? अलग से वीडियो बनाऊँ, अभी नहीं दिखाऊँ, सस्पेंस है, बहुत सुंदर है सही में। मस्त है। हाँ, तो लेक का जरूरत नहीं है। का मैं पहली बार आहूँ कि क्या है? तो का साड़ी देना जरूरी है? हमारे घर आज हम उतना अच्छा दे नहीं है। नहीं, त मैं तो चल, खैर, पूजा रहिस हे, एकर सेती मैं हलवा जलवा मैं ले नहीं रहे हूँ टाइम, रखे रहे हूँ, ला देखूँ। नहीं, नहीं, वो लेके लाने हो, मोर बर गोरी हो कि ना, बहुत गोरी है। एक्सचेंज करके लाल गिरी दौड़त दौड़त। सामने में दुकान है एकर मन के फैंसी स्टोर, एकदम जस्ट घर के बाहर, है ना? तेकर वजह से फायदा में है, तुरंत एक्सचेंज। संगवारी हो, देखो, इतना सुंदर है ना संगवारी हो साड़ी। आप मन ला घर जाके अनबॉक्सिंग करके फिर से दिखाऊँ। हाँ, हाँ, सही है। देख, बोलत नहीं है दीदी। नहीं, दीदी बोलथे संगवारी हो, दीदी वीडियो में देखो शर्मात भैया है, अब हमन हन, नहीं, नहीं, भैया है, ओकर भैया है कि के है, नहीं बोले। तो संगवारी हो, हमन दीदी घर आए रहेन, हमन ला बहुत अच्छा लगिस हे, अपनापन भी महसूस होइस हे, एकदम अच्छा लगिस, लगिस हे नहीं कि हमन पहली बार आए हन इसे करके, अउ मिल चुके हन इसे लगिस हे। और एती दीदी माँ, दीदी ओकर सासू माँ बैठे, मतलब माँ ह बैठे संगवारी हो एती, जय जोहार बोल माँ, जय जोहार बोलो ना, है ना, ओकर सासू माँ, भैया, सब झन पूरा फैमिली मस्त, एकदम अच्छा लगिस संगवारी हो, एकर मन से मिल के हमन ला। बोल ना हो, कुछ कहीं। जय जोहार वाले बोल ना हो, कुछ कहीं। हाँ, वो आगे। अब ते कब आबे हमर घर? कब आहू हमर घर बताओ, कब लाबे भैया? भैया तो संडे को फ्री रहथस नहीं? हाँ, संडे बिल्कुल, हम तो घरेच में रहिथन, हम भी आहू अब तुमन ह। आबे माँ ते भी, हाँ। ठीक है, सब कोई आहू। और दीदी ल भी लाबे आहू। और तो रही बात, अब हमन के विदा विदा भी हो चुके हैं। अब हमन जाथन और रात काफ़ी ज़्यादा हो गए, 10 बजने वाला है शायद ना जी, 10 बजने वाला है। पति देव एती बैठे संगवारी हो, 10 बजने वाला है, तो हमन अब घर निकलने वाला हन अभी। एक आध बार आबो तो होम टूर दिखाबो। अब एक आध बार अउ आबो तो अच्छा से आप मन ला होम टूर वाले व्लॉग, और बाकी फैमिली जैसे दीदी के जेठानी मन भी अभी नहीं है, गाँव गे हे सब, तो सबसे अउ मिलवाबो। तो चलो आज के वीडियो मैं यहीं समाप्त करत हूँ, मिलबो एक नए वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।